लेकिन, लेकिन इन्ना नाम एन्दरा ख़क्खदत दुलारे अयंग बंग अरा भाई बहन बगारो। नाम पद्दा पद्दा, परिवार परिवार, का गोतोर गोतोर, का अन्ती अलग अलग ख़ोंड़हा नू इन्ना खटरा काला लगदत और अन्ती नमा गे एक दूसरेर गे इन्ना जिया नू अड्डा मल्ला। और अदी गे जरूरत रई इन्ना कि अन्ती कुछ कुछ कत्था मइय्याँ नाम ध्यान चिअदत नेकन, और इन्ना नाम मल मोधरओत कि नाम एन्ने परिवेश नू उज्जा लगदत, एका बारी दुनिया का आलर नमन अन्ती चिपआ गे, का अन्ती नमन सताबआ गे, का नमन फिर से दासता गही जिंदगिन उज्जा गे, ओन किता ही मजबूर नना गे कोशिश नना लगनर। और अदी गे ई परिवेश नू एन इन्ना निमन ओर्मारिन नेवता चिआ बेद्ददन, निम्है आह्वान नना बेद्ददन, निमन अन्ती मंथन और चिंतन नना गे एन मेख़ा बेद्ददन कि नाम सचेत मनोत, एजरओत और अन्ती मजबूत ती संघेम आगे बढ़रआ गे ओंगदत नेकन। और अदी गे उर्मिन ती मुन्द एन सामाजिक एकता गही कत्थन नना बेद्दोन। याद ननके सामाजिक एकता गही जब कत्था मनी होले अन्ती नमा गे चिंता नन्ना का सोचना गही ईद कत्था हिके कि नाम ओन्टा एन्ने देश नू रअदत एकसन अन्ती कई प्रकार गही धर्म मनऊ आलर इन्ना संघेम रआ लगनर। और अदी गे विषम परिवेश नू का अक्कुन जे असहिष्णुता गही ओन्टा भाव आलर गही जिया नू नींदा लगी, आ बारी ओन्टा ख्रिस्तीय अयंग मनर की, का ओन्टा ख्रिस्तीय बंग मनर की, ओन्टा ख्रिस्तीय भाई बहन मनर की, एंग्है इन्ना एन्दरा कर्तव्य हिके। एन इन्ना ओर्मर गही धर्म ही इज्जत नन्दन नेकन, ओर्मर गही अन्ती जे रीति रिवाज रई का एका धर्म पद्धति रई, अदी गही एन सम्मान नन्दन नेकन। नाम इन्ना याद ननोत एका धर्म हूँ, का एका धर्म पंडितस हूँ, का एका धर्मेस का नाम बओत एका ईश्वरस हूँ अन्ती इन्ना एक दूसरारिन लड़आ गे, का अन्ती भिड़आ गे मल सिखाबअनर। पहें नाम इन्ना एन्दरा मनते एरा लगदत। धर्म गही नामे ती आलर एक दूसरर गे खेड्ड नतगा लगनर, एक दूसरर गने लड़ाई नना लगनर। और ईद ओन्टा कोहाँ सच्चाई हिके दुलार अयंग बगारो, बहिन बगारो, एका अउला नाम आध्यात्मिकता नू कमजोर मनोत कालोत, अउला अन्ती नाम दूसरा आलर गही धर्म गही इज्जत मल ननोत। ने तहें इन्ना आध्यात्मिकता नू बढ़िया रअनर, अपन धर्म नू बढ़िया रअनर, आर अन्ती दूसरा धर्म दिन हूँ इज्जत का सम्मान चिआ गे अख़नर। इन्ना नमा ओर्मत गे सोचतो, मनन चिंतन नन्तो, एन्देर एन ओर्मा आलर गही धर्म अदिन इज्जत और सम्मान चिअदन का मला। अगर इन्ना अदा नाम उपदेश नू मेना लक्कत, जिस नाप से आप नापते हो, उसी नाप से आपके लिए भी दिया जाएगा। इन्ना अगर नाम दूसरर ती इज्जत ख़क्खा बेद्ददत, नमा गे हूँ जरूरत रई कि नाम दूसरर गही अन्ती इज्जत और सम्मान नन्दत नेकन। इदी संगेम नमा गे फिर से याद नन्तो दुलारे अयंग बंग अरा भाई बहन बगारो, नाम आदिवासी हिकदत। और ई नम्है राजी नू आदिवासिर गही बहुत बग्गे समुदाय रई। और अन्ती अगर इबड़ा उर्मी समुदाय अपन अपन खंड खंड मनर की नलख नना शुरू नंजा, का सिर्फ अपन स्वार्थ गे आद उज्जा शुरू नंजा, होले एन्देर नाम इन्ना आदिवासी समाज ता जे अधिकार रई, हक रई, का एका संविधान अन्ती नमा गे अधिकार चिई, अदी गही रक्षा नना गे ओंगोत? शायद मला। और अदी गही ई बेड़ा नू अन्ती समय गही पुकार इदिम हिके कि नाम ओर्मा आदिवासित अन्ती नम्है अधिकार गही रक्षा गे, नम्है हक गही रक्षा गे, का संविधान जे नमा गे अधिकार चिई, का अन्ती सवंग चिई, अदी गही रक्षा गे मुन्धारे बरदत नेकन। इन्ना खेद गही कत्था गही धिके, इदा बंगर गही रैली नू फादर भूषणस तेंगा लगियस, जब चुनाव बरई होले नाम अन्ती टोला टोला नू खटदत कादत, जुक्किम पैसा नू बीसदत कादत, ओन बोतल दारू नू बीसदत कादत, और अन्ती नम्है जमा अधिकार अदिन मोधरर नाम अन्ती मोधरदत कादत कि इन्ना नम्है जिनगी एकासे मना लगी, का नेला ता उल्ला नू एकासे मनो। और अधिक अगर नम्है राजिन बछाबआ बेद्ददत, ई क्षेत्र नन्ती एकदा जे किन्ती इन्ना पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू बरई, अगर नाम इदिन बछाबआ बेद्ददत, होले याय दिनन के ओर्मा आदिवासिर गे एकजुट रअतओ, संघेम मिलरअर की नलख नन्तओ। ओन्टा क्षेत्रन याय दिनन के दुलारा अयंग बगारो, पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू उइय्या गे 50% ती बग्गे संख्या गही जरूरत मनी। और एका अउला ई नम्है क्षेत्र नू 50% ती जुक्की आदिवासित मंदत कालत, जे भी सुविधा ओन्टा आदिवासिर गे पाँचवीं अनुसूची नू ख़क्खरआ लगी, अबड़ा सुविधा अन्ती मुंजरो कालो, ईद सामान्य क्षेत्र घोषित नन्तारो कालो। और अदी गे इन्ना निंगा गे का एंगा गे सामाजिक एकता का आदिवासी एकता गे होन्ती नलख नन्ना गही जरूरत रई। ओर्मा आलारिन ने जे कि इन्ना गूटी ई हकीकत अदिन बुझुरआ पोल्ला लगनर, आरिन नमा गे तेंगना मनो कि वास्तव नू संविधान का अन्ती नियम एन्दरा बई, ओर्मारिन नाम बुझाबओत। इदी संगेम और नाम याद ननोत, नाम कुँड़ुख़त हिकदत। एन्देर नम्है मझी नू कुँड़ुख़ एकता रई? अगर नाम इन्ना कुँड़ुख़ एकता मइय्याँ हूँ ध्यान मल चिचकत, नेला शायद बआ पोल्लोत कि एन कुँड़ुख़ आदिवासी हिकदन। नाम इन्नेला ख़द्दारिन पढ़ाबअना का लिखाबअना का आगे बढ़ाबअना चलते एन्दरा ती कछनखरदत? उर्मी बारी हिंदी। एन्देर आर नेला इंटरव्यू बारी नेकी मेनोर चिओर कि बेटा आप उराँव आदिवासी हो, एक करमा गाना गाओ। पाड़ा ओंगोर? एक दो सेंटेंस आप उराँव में बोलिए। बआ ओंगोर? अदिगे नम्है ओर्मत ओरोत ओरोत अयंगत गही, ओरोत ओरोत भाई बहिन गही, ईद ओन्टा कोहाँ कर्तव्य हिके कि नाम आर गे अन्ती नम्है बोलिन का भाषा सिखाबअदत नेकन। अदिगे ख़द्दारिन नम्है ई कुँड़ुख़ भाखान हूँ अन्ती सिखाबअना बहुत जरूरी हिके। नीम इंग्लिश पढ़ाबआ, हिंदी पढ़ाबआ, संस्कृत पढ़ाबआ, का उर्मी भाषन पढ़ाबआ, लेकिन संगेम संगेम कुँड़ुख़न हूँ सिखाबआ। अरा होलेम एकला नाम बआ गे ओंगोत कि एन कुँड़ुख़ आदिवासी हिकदम, का उराँव आदिवासी हिकदम। और अदिगे इन्ना नमा ओर्मत गे अन्ती ई कत्था मइय्याँ मनन चिंतन नन्ना रई। इदी संगेम इन्ना जरूरत रई सामाजिक एकता मइय्याँ। नाम विविधता गही देश नू निवास नन्दत, रअदत, एकसन अन्ती अलग-अलग प्रकार गही संस्कृति रई, अलग-अलग प्रकार गही पहरावा रई, अलग-अलग प्रकार गही उज्जना उकना रई, का बेंजा ही बोर, का उर्मी रीति रसम जे रई, आद अलग-अलग रई। नाम इबड़ा रीति रसम अदिन एकदा जे कि नम्है समाज नू रई, अदिन अन्ती कमओत उइयोत। अदी गही हमेशा निरंतर रूप ती नाम अन्ती नम्है समाज नू रीति रिवाज गही नियम गही पालन ननोत। संगेम संगेम दोसरा आलर गही रीति रिवाज गही हूँ अन्ती नाम सम्मान ननोत। इन्ना व्यक्तिवाद का अन्ती एकला चलो गही नीति बढ़रआ लगी। नाम दोसरारिन ढेर ख़ने ध्यान मल चिदत। और अदिगे इन्ना जरूरत रई कि नाम ओर्मारिन प्रोत्साहित नन्दत नेकअन कि एकासे नम्है पुरखर दव रीति रिवाज दिन चिच्चका रहचर, अबड़ा दव रीति रिवाज दिन नाम हूँ उइयर दव लेखा आगे संघेम बढ़रदत नेकअन। और अदिगे इन्ना ओन्टा आदिवासी समाज ती मनर की नम्है कोहाँ एन्दरा एन्दरा अन्ती कर्तव्य रई का एकासे नाम इन्ना नम्है नलख कामन आगे बढ़ाबओत। और अदिगे इन्ना जरूरत रई, इन्ना जरूरत रई कि नाम जैसे सहबस कुछ कुछ भाग नू तेंगा लगियस, आधा गलती जब नाम नन्दत होले एन्दरा बअदत, तुमने गलती किया। आ बारी नाम मैं शब्द दिन मोधरदत कादत। लेकिन अगर जब सामाजिक कत्था मनी होले आय दिन ननके इन्ना नमा गे ओर्मारिन संगेम होअर की आगे बढ़ना मनो और अदिगे हम गही भावनन कि हम सब लोग गही भावनन अन्ती नमा गे बढ़ाबअना रई। और पद्दा गंडा नू हूँ एकसन नाम रअदत, मल बेड़ारदत नेकन, ओन गोठ रअदत नेकन, उर्मी समस्या गही मुकाबला नाम संघेम मिलरअर की नन्दत नेकन। और अदिगे एरके एका एका बारी नाम छितिर बितिर मनदत का एका बारी नाम बेड़ारदत। एन्देर एन्देर चीज नमन बेड़ाबई का एन्देर एन्देर चीज नमन लड़ाई झगड़ा नना गे इन्ना मजबूर ननी। अन्ने ती ओर्मर गे इन्ना गेच्छा रअना मनो। इदी संगेम नाम याद ननोत, जब तक नाम दोसरर गही दुखे सुखे नू भागी मल मनोत, नम्है दुखे सुखे नू हूँ ने हूँ भागी मा मनोत। जब नाजी कैंप नू अन्ती असन आलारिन ओन्टा कुठरी नू बंद नन्तारा केरा और अन्ती पिटतारा केरा, ख़ने ओन्टा विचारकस बहुत दव कत्थन आनियस। मैं दूसरों के ऊपर जब मुसीबत आ रहा था, तो मैं शांत था, क्योंकि मैं उस समुदाय से नहीं था। जब दूसरों के ऊपर मुसीबत आया, तो मैं शांत था, चुपचाप था, क्योंकि मैं उस समुदाय से नहीं था। आज मेरे ऊपर भी मुसीबत आएगी, तो मेरे लिए भी आवाज उठाने वाला कोई नहीं होगा। और अदिगे इन्ना नमा ओर्मत गे जरूरत रई कि नाम एक दूसरेर गही दुखे सुखे नू सहभागी मनदत नेकन, परिवार नू हूँ का पद्दा नू हूँ, नाम एक दूसरेर गही दुख दर्द अदिन एरर सहानुभूति एददत नेकन, आर संगे रअर आरिन पाड़सदत नेकन। और अदिगे कटिसन गुनके एन्देर पद्दा नू नेकिम जरूरतमंद इन्ना परिवार रई, होले एन्देर एन आरिन मानिम पड़सा लगदन। पड़सदत का मल पड़सदत इन्ना? पड़सदत का मल पड़सदत? एरा, कुछ आवाज बरआ ली, मल पड़सन अखरदम। नाम इन्ना व्यक्तिवाद विचारधारा नू डुबरते काला लगदत। एंग्है ठीक रई, उर्मी दिम ठीक रई। अक्कुन इदा हसदेव परता लगभग 50,000 मन्नन खंडतारा केरा। और पहाड़ पर्वत का जंगल जे एन्दरा हिके, आदिवासिर गही ओन्टा रअना गही कोहाँ अड्डा हिके। एका उल्ला परता मुंजरो कालो, एका उल्ला अन्ती खल्ल खुड़ी मुंजरो कालो, नम्है अस्तित्व मल रओ। उल्ला माख़ा अस्ता स्थायी आलर अक्कुन लड़ाई नना लगनर, जुलूस ओथरआ लगनर। आदिवासी गा नाम हूँ हिकदत, आदिवासी गा नाम हूँ हिकदत। एन्देर असन कालर की नम्है सहानुभूति ओंगा लगदत। एन्देर कम से कम इतरा ती आर गे नाम सहयोग चिआ ओंगा लगदत। अगर नेला नम्है हेद्दे किता दिन विपत्ति बरओ, ने नमन संघरो। कटिसन सोचओत पहें, मनन चिंतन ननोत पहें। और अदी गे इन्ना नमा ओर्मत गे एजरना गही जरूरत रई। इदी संगेम दुलारा अयंग बगारो याद ननके अक्कुन जरूरत रई कि नाम दोसरा आलर गही भावनन बुझरअर की आर गे ठेस मल अंड़सतअदत नेकअन। आर गही जिया गे दुख मल अंड़सतअदत नेकअन नम्है मलदव नलख ती। और अदी गे एन ओर्मर ती असरा ननोन कि नाम एकजुट रअर एक दूसरर गने सहयोग नन्दत नेकअन। इदी संगेम संगेम इन्ना जरूरत रई कलीसियाई एकता गही, ओन्टा ख्रिस्तीय मनर की का ओन्टा अन्ती ख्रिस्त विश्वासी मनर की एन्देर इन्ना नम्है मझी नू एकता रई, संगठन रई। एकअम पद्दा नू या एकअम पल्ली नू समस्या अंड़सी होले नाम पड़सदत का मल पड़सदत। ओन्टा ख्रिस्त विश्वासी अयंग बंग मनर की हूँ इन्ना जरूरत रई कि नाम संगेम रआ ओंगदत नेकअन। एन अदा कुनकुरी नू तेंगा लक्कन। एकासे कंधमाल ता विश्वासी अयंग बंगर इन्ना गूटी तेंगा ओंगा लगनर कि आर एक दूसरे संग गिज्जका रअनर, आर छेमा चिआ गे ओंगा लगनर, आर अक्कुन दोसरा आलर गने हूँ संगेम दुख गही ख़ोख़ा नू संगेम रआ गे ओंगा लगनर। इन्ना नमा ओर्मत गे ओन्टा ख्रिस्तीय मनर की एकजुटता एदआ गे ओंगना रई उर्मी बारी, एक दूसरर गही दुख सुख नू सम्मिलित मना ओंगना रई, और अन्ती दव लेखा नम्है ख्रिस्तीय विश्वास दिन एदआ ओंगना रई, गिरजा काना ओंगना रई, उर्मी धार्मिक रीति रिवाज नू का संस्कृति नू का उर्मी चीज नू सहभागी मनर ओन्टा दव ख्रिस्तीय मन्ना गही परिचय चिआ गे ओंगना रई। और अदिगे